जल तथा मौसम विभाग छवा न्यहे वंगो असार 25 निसे 29 गते तक तचको वा वैगु उकी खुशबा व चल वे फेको ताक यागु ख थोया लिपा उगुहे दिले देया थिथि लागा तचको वा वया खुशबा व चलवना आपल नोक्सान नजुल लिसे थ्यम थ्य नेमेसिया ल्याखे मनु न तना चंगुदु उखुनिया दुख व स्याचा मोह मोजु बनेले है आ हकन वैगु श्रावण 4 गते निसे हकन तचको वा वया सोनु वा पिनु तक वा वैगु विभाग ने थंगुदु उगु इले नेपाल थिथि वे मनसुन सक्रिय जुया अपो दैथे थासे भसा वा वया मध्यम वो छु थासे तचको वा वैगु सम्भावना दुगु विभागीय प्रवक्ता डाक्टर अर्चना श्रेष्ठ ने थना दिला थोयान ह अपो वा वे थुंगुगुली आ भचा जग वा वसान याकन चल वा खुशबा वे फैगुली सावधानी नाले त वेक डाक्टर श्रेष्ठ इनापेना दिला देशे वंगो असारे जखे खुशबा वो चलवना सचिम सेवा अपो सिगु दुसा पि न्याम सेवा अपो तना चंगुदु मा कथया सावधानी छ सान त धंग नोक्सान जुगु ख तस्क दुख जागु ख लिसे आ तना चोपी मालाचनको दुधका गृह मन्त्रालय ने थन थुगसे धासा लिचो लाइगु वा लाफैगु सुच बियागु प्राधिकरण धाला ओके अपो थासे न्यव सुच बिउगु या त यकुसन चोछाय दिगुन खकंगुदु।